श्री सतगुरु भगवान की जय हो। उमापति महादेव की जय हो। सर्वे संत महापुरुषों की जय हो। राम नाम रटते रहो, राम नाम रटते रहो, जब लख घट में प्राण। कबहुँ क दीन दयाल के बन के पड़ेगी काड़। रामचरण महाराज रा शब्द समदरा पार। पार। सुण सुण सकराम कवे, थे ध्यान धरो नर नार। ध्यान धरो नर नार, मुक्ति के मार्ग लाग्या आगा। पापी पशु समान जाके नेड़ा ही आगा। दाता रे दरबार में घणी सेवेगा मार। मार। रामचरण महाराज रा ये शब्द समदरा पार। अरे सतगुरु शरणे चाल, राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा। सतगुरु शरणे चाल, राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा। तेरा अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा रे। ओ जी। नर नारायण देई मुश्किल मिलणा, मुश्किल मिलणा। नर नारायण देई मुश्किल मिलणा, मुश्किल मिलणा। अरे सत का करो विचार, सत ने हरणा। सत का करो विचार, सत ने हरणा रे। सतगुरु शरणे चाल, राम भज लेणा, हरि भज लेणा। सतगुरु शरणे चाल, राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा ए दिन बीत्या जाए, देर नहीं करणा रे। अरे धन जोबन परिवार थिर नहीं रहणा, थिर नहीं रहणा। अरे धन जोबन परिवार थिर नहीं रहणा, थिर नहीं रहणा। अरे जातां ने लागे नहीं बार, सांस सुण लेणा। अरे जातां ने लागे नहीं बार, सांस सुण लेणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा रे। हाँ। अरे धन आश्रम अभिमान कदे नहीं करणा, कदे नहीं करणा। अरे धन आश्रम अभिमान कदे नहीं करणा, कदे नहीं करणा। अरे जो करे अभिमान 84 में गिरणा। अरे जो करे अभिमान 84 में गिरणा रे। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा अवसर बीता जाए, देर नहीं करणा रे। अरे उतर्या जावो पार, गुरु का लेवो शरणा, गुरु का लेवो शरणा। उतर्या जावो पार, गुरु का लेवो शरणा, गुरु का लेवो शरणा। थे सदा रहो आधीन, ध्यान नित धरणा। थे सदा रहो आधीन, ध्यान नित धरणा। अब सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा रे। मेरा अवसर बीत्या जाए, देर नहीं करणा रे। अरे गुरु है धन सुख धाम, अमर कदे नहीं मरणा, कदे नहीं मरणा। ईश्वर सत स्वरूप समाय रवो गुरु चरणा रे। अब सतगुरु शरण, अरे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। अवसर बीत्या जाए देर नहीं करणा। अरे सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, हरि भज लेणा। तेरा अवसर बीत्या जाए देर नहीं करणा। तेरा अवसर बीत्या जाए देर नहीं करणा। सतगुरु भगवान की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। सर्वे संत महापुरुषों की जय हो। अजर अमर आत्मा की जय हो। संत फरमाई, चालो सतगुरु शरणे चाल राम भज लेणा। तेरा अवसर बीत्या जाए देर कदे नहीं करणा। करणा। क्योंकि जन्म है ने, बी दिन हूं एक दिन कम हो गयो। अरे। जी दिन जन्म हुयो ने, बी दिन हूं आपां तो कहवां के भाई आदमी टाबर है जको मोट्यार हुआ है, एक दिन कम हो गयो। बाहर आयो नी संसार में, बाहर आता ही एक दिन कम हो गयो। गिणती का दिन है, ज्यादा दिन कोनी हुआ आपण कन, लंबो समय कोनी हुआ, थोड़ो टाइम हुआ है। क्योंकि मानुष जन्म अमोलक हीरो, अर थोड़ा ही है परखणिया। ओ जको शरीर है ना, इकी पहचान हरेक कर कोनी सके। पहचान इकी कुण करावे? गुरु महाराज। संत हुवे ने भाई जीव की पहचान करावे, ज्ञान करावे कि तू कुण है, काई वास्ते आयोड़ो है, काई कारण आयो बंदा, काई धंधे लाग्यो रे, थारो मानखो जावे महंगा मोल को। वो शरीर है जको बहुत महंगो है, रतन वे ने, हीरो वे, वो अनमोल वे। जियां वो शरीर है जको आपणो अनमोल है। अर इको रतन को हुवे जतन। ई वास्ते जोधपुर में या संत ईश्वर राम जी महाराज फरमाई बा लिखी के सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, तेरा अवसर बीत्या जाए देर कदे नहीं करणा। करणा। क्योंकि नर नारायण देही मुश्किल मिलणा। आज की नर की देही है ना, नारायण को रूप है। भगवान कह्यो जियो मैं हूं ने, बी सो रूप तन दियो है। भगवान के म्हार में और थार में कोई फर्क कोनी। आपां कहवां के मिनखां को तो भगवान है, यानी भगवान को रूप है वो। नर नारायण देही मुश्किल मिलणा, सत का करो विचार असत ने हरणा। यानी सत्य असत्य की निर्णय सिर्फ मिनख है वो ही कर सके। गाय भैंस इत्यादि जानवर है ना, बे हरेक पहचान थोड़ी कर सके, क्योंकि मिनख है वो कर्म जूणी है, पशु है जका भोग जूणी, आपका भोग करेड़ा भोगे। 84 लाख जूणी है, जका के मायने 9 लाख जळ का जीव है। जळ में रहबाळा है 9 लाख, 10 लाख जका ए कीड़ा मकोड़ा कीट बड़ंग, 20 लाख पशु जूणी है, 30 लाख थावर जूणी है, 4 लाख मानुष जूणी है, ए 84 लाख परवाण है। तो ई 84 का चक्र के मायने जियां आदमी ने मौको जरूर मिले भजन करबा को, लेकिन वो भजन करबा को, क्योंकि कोई आंधो आदमी, एक कोई परगोटो हो जको बड़ गयो मांयने। अरे। अब बारे निकलीजे कोनी। जोर हूं हेला पाड़े, मने बारे काढो। बठे होकर कोई जाए, वो क्यों काढे कोई कोनी, भींत पकड़ ले। अर बानू एक ही है, गेट एक ही है। अर भींत ने पकड़ चाल जको निकल जाए बारे। अब वो आंधो आदमी भींत पकड़ चाल्यो। चालता चालता बानू आयो ने, बी जगा गुद्दी में गाज आयगी। गुद्दी में गाज आई, बानू निकल गयो, पाछी भींत पकड़ीज गई। फेर पाछो चकरी चढ़ गयो। तो मौको जरूर मिले, लेकिन वो बानू आवे ने, बी जगा गुद्दी में गाज आ जाए। अर वो बानू निकल जाए, फेर पाछो चकरी चढ़ जाए। तो ई वास्ते आ सत्संग जणा ई तो है ना। सतयुग में सांचा बोलता, परमहंस को ध्यान धरता, त्रेता के मांय तपस्या करता, द्वापर में दान पुण्य यज्ञ करता, अर कलयुग रे मांयने सत्संग है। बिना जप तप योग यज्ञ, बिना सत्संग है तारणी गंगा। यानी गंगा को स्नान करो, 68 तीर्थां को स्नान करो और चाहे सत्संग में जाओ, आपां ने बरोबर फल मिली। क्योंकि कलयुग में सिर्फ सत्संग ने बड़ी बताई है। कलयुग नाव आधारा, सुमर सुमर नर उतरो पारा। एक घड़ी आधी घड़ी आधी में पुनियाद, अर तुलसी संगत संत की फिर कटे करोड़ अपराध। एक नहीं करोड़ों पाप। जकां ने ज्ञान कोनी हो के अन्न कांई चीज हुवे। जका वाल्मीकि जी हा ने, जका जानवर मार खाता वे, बांने ठा कोनी हो के अन्न कांई चीज हुवे। लेकिन बांने सत्संग के प्रताप हूं ज्ञान हुयो। राम जी की सत्संग करी बै। अर सत्संग के प्रताप हूं 10,000 वर्ष पहली वाल्मीकि रामायण रचती वाल्मीकि जी। तो ई वास्ते सत्संग ने बड़ी बताई है। फेर फरमाई के धन जोबन परिवार थिर नहीं रहना। एक तो धन, एक हो जोबन, एक हो परिवार, ए चीजां रहबाळी कोनी, ए जाबाळी है। धन जोबन परिवार थिर नहीं रहना, आंने जातां नहीं लागे वार, साच सुण लेणा। आ सत्य बात है। आपां चाहे कतो ही बढ़िया एसी को बंगलो बणा लियां, अर ई शरीर ने है ना जको आपां भी एसी का बंगला में राखां, बारे निकालां ही कोनी। अर चोखी चोखी चीजां खुवावां, लेकिन वो शरीर रहबाळो जासी हो। हाँ, आया है सो जाएगा राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चला दूजा बंधा है जंजीर। जंजीर। वो आयो है ने बादशाह बो ही मरी, अर फकीर है बो ही मरसी। ई वास्ते धन जोबन परिवार थिर नहीं रहना, आंने जातां नहीं लागे वार, साच सुण लेणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, अवसर बीत्या जाए देर कदे नहीं करणा। फेर फरमाई महात्मा के धन आतरम अभिमान कदे ही नहीं करणा। जियां कोई चीज को घमंड, अभिमान, वो कहे चोखो कोनी हो। क्योंकि रावण बीके घमंड आ गयो कि इस संसार में म्हार कन जती शक्तियां न बे कोई कन ही कोनी। लेकिन रावण ने मरणो पड़्यो, इस संसार ने छोड़णो पड़्यो। जका बेमाता घटी फेरती, चांद सूरज रसोड़े तपता, नव गिरे मंगल बुध शुक्र शनि, राहु केतु जकां ने जूती तले राखतो, पवन बुहारो काढतो, इंद्र पाणी भरतो, सोना की लंका ही, मरियो जणा रत्ती सोनो साथ कोनी गियो। अकेला ने जाणो पड़्यो। ई वास्ते धन आतरम अभिमान कदे ही नहीं करणा। करणा। अर आंका जो करे अभिमान बे 84 में गिरणा। गिरणा। क्योंकि घमंड है ना, वो आदमी को सगळा को पतन कर दे, विनाश कर दे। अरे। क्योंकि आपां तो एक परमात्मा की कठपुतळियां। अर बो जियां नचावे जियां नाचणो पड़े आपां ने। बो डोरी हिलावे ने, बत्ती हाले। ई वास्ते उतरिया चावो पार, गुरु का लेवो शरणा। शरणा। क्योंकि संसार सूं पार होणो है ने, तो आपां ने चोखी जगह बैठणो पड़ी। जणा पाछी आ मिनखाजूणी मिली आपां ने। सखारामा, संसार में अर माला मोटी बात। बात। धन है बां पुरुषां ने, बे फेरे दिन भर रात। रात। फेरे दिन भर रात, कमाई कीनी आछी। आछी। के तो मोक्ष हो जाई, नहीं मिनखा देह पावां पाछी। बड़े घरां जन्मा, बड़ो घर कसो, घणो धनवान और घणो चोखो, वो नहीं, जका घर के मायने राम जी की भक्ति हुवे। ई वास्ते बड़ो घर बो बतायो है। तो ई वास्ते बड़े घरां जाणा दुनिया जोड़े हाथ। हाथ। अर सखारामा, संसार में माला मोटी बात। तो उतरिया चावो पार, गुरु का लेवो शरणा। शरणा। सदा रहो आधीन, ध्यान नित धरणा। नित्य ही ध्यान धरणो, रोजीना ही। वाह। पहला निवण म्हारी माता पिता ने उत-पुत पालण करिया। करिया। पहला भगवान आपणा कुण है? माता पिता है। जका संसार में आपां ने जन्म दियो, पालन पोषण करियो, जती भी चीजां जकी आपणे लिए बे छोड़ जावे। अर पिता जको आपका पुत्र ने खुआ पर क्यों बैठावे? क्योंकि म्हारो बेटो है ने, जको म्हारा हूं ऊंचो नाम करे म्हारो। पिता ई वास्ते आपकी खुआ पर बैठावे आपकी औलाद ने, कि औलाद है ना जकी म्हारो नाम ऊंचो करे। तो ई वास्ते अपना मात पिता को फर्ज है जको सबसूं बड़ो, माता पिता पहला भगवान बई है। हाँ, पहला निवण माता पिता ने उत-पुत पालण करिया। करिया। दूजा निवण धरती माता ने ज्यां पर पगलिया धरिया। तीजा निवण गुरां पीरां ने हृदय उजाळा करिया। करिया। अरे चौथा निवण सत की संगत ने जां में बैठ सुधरिया। सुधरिया। इस सत्संग के मायने आपां ने ज्ञान की बात मिली। ई वास्ते फरमाई, उतरिया चावो पार, गुरु का लेवो शरणा, सदा रहो आधीन, ध्यान नित धरणा, सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, अवसर बीत्या जाए देर कदे नहीं करना। गुरु है धनसुख राम, अमर कदे नहीं मरणा। वाह जी, वाह जी। आदमी को मरे कांई है? नाम। भाई शरीर है जको तो जाबाळो है, लेकिन आज की वासना है ने, आपां बीने याद कुण ने करां? इस संसार में चोखा कर्म कर गया, चोखी बात बता गया, बाने आपां याद करां। वाह जी, वाह जी। धनसुख राम अमर कदे ही नहीं मरणा। मरणा। ईश्वर सत स्वरूप समाए रहो गुरु के चरणा। चरणा। सतगुरु शरणे चाल राम भज लेणा, तेरा अवसर बीत्या जाए देर कदे नहीं करना। बोलो सतगुरु भगवान की जय हो। राम नाम नारद लियो और लियो सुखदेव। देव। वाल्मीकि नाम सूं सेजा पायो भेव। सेजा पायो भेव, राम शंकर ने रटियो। राम के नाम सूं जल के बीच गज को फंद कटियो। राम नाम हनुमत लियो और नाम सकल पर नाम। हरिया मत हेरजे और, एक पकड़ भज राम। दिल सागर दरियाव ओ नीर ज्यां में भर्यो, हितकारो ये नावे सुरता नार। जोबन जाको भयो मतवालो, सुरता ने समझा। समझाई बावली, एड़ो सोच मारो बीतो जा। यो, यो। ईश्वर थाने समझाय, समझाय बावळी, समझाय बावळी, ए सोच मारो बीतो जा। ए सोच मारो बीतो जाय, हरि राम भजन बिना। ए सोच मारो बीतो जाय, हरि राम भजन बिना। ए सोच मारो बीतो जाय। कर नटवा को भेष नार घर बार उबार्यो, कर नटवा को भेष ये नार घर बार उबार्यो ये। खोदी लियो राम जी को नाम, ये काज कुण सो सुधार्यो ये। खोदी लियो राम जी को नाम, ये काज कुण सो सुधार्यो ये। ईश्वर थाने समझाय, समझाय बावळी, एड़ो मारो जा। एड़ो मारो बीतो जाय, हरि राम भजन बिना। यो। एड़ो मारो बीतो जाय, हरि राम भजन बिना। एड़ो मारो बीतो जाय। धरा गिगन के बीच पाटंबर पियो, मांड्यो हटवाड़ो ये। ये धरा गिगन के बीच पाटंबर पियो, मांड्यो हटवाड़ो ये। सौदागर फिर फिर जाय, ये पिया को थारो न्यारो मकेरो ये। सौदागर फिर फिर जाय, पिया को थारो न्यारो मकेरो ये। सुरता ने समझाय, समझाय बावळी, समझाय बावळी, एड़ो मारो बीतो जा। आ भाई। हंसो। गुरु मिल्या नाथ गुलाब, कियो घट में उजियारो ये। हो गुरु मिल्या नाथ गुलाब, कियो घट में उजियारो ये। अरे गुण गावे भानीलाल, बाबो जी मनो, जोगेश्वर मनो, मिल्यो मत वालो ये। गावे भवानीलाल, बाबो जी मने मिलो मत वालो ये। गुण गावे भानीलाल, बाबो जी मनो, मिलो मत वालो ये। ये सुरता ने समझाई, समझाई बावली, एड़ो जमारो बीतो जा। सतगुरु भगवान की जय हो। मात पिता गुरुदेव जय हो। अजर अमर आत्मा की जय हो। ई सुरता ने समझाए बावली, भजन बिना एड़ो जमारो बीतो जाए। जाए। क्योंकि सुरता है ना, शब्द बिना सुरता आंधळी, कहो कौन घर जाय। जाय। दवार न पावे शब्द का, बा फिर फिर गोता खाय। क्योंकि शब्द जठा तक नहीं मिली ने, हाँ। जठा तक भागती फिरे। वाह। है ना? अंडा खाऊं, बीचा खाऊं, फिरती फिरे। की को चेलो बणूं, की को उपदेश लेऊं, कस्या मिंदर में जाऊं, कस्या तीर्थ में जाऊं। ऐसे करके कल्पना रवे के तो ई वास्ते इन समझाई, समझाई बावली, भजन बिना एड़ो जमारो बीतो जाय। भजन बिना नर मानवी पशु कहो चाहे भूत। अरे लादू नाथ नाम बिना ये जमड़ा मारेला जूत। जूत। यदि नाम नहीं रियो न कने, तो आ धन तो जोबन रे सगळी चीजां तो उठे राख ली गांव का जगह। और फिर अकेलो ही फिरतो फिरी कांकड़ के मायने। वाह जी, वाह जी। हाँ। क्योंकि भाभी राजी राजी बोल, दो दिन का फटकारा, पछे छड़ा चुलती ढोल। हाँ, हाँ। बस, बस, काई है, बस। समय निकल गई, और समय निकलिया के पाछे वे धोखा। हाँ। क्योंकि चाली बाळ सुबाळ मती री पिळगी, अब क्यों पळा पळा गाल बा पुळ तो टळगी। बे दिन जाता रिया। तो ई वास्ते समझाई, यदि टाइम सूं पहली राम जी नहीं जाण्यो, राम जी को भजन नहीं कर्यो ने, तो फिर धोखा है। कर नटवा को भेष नार घर बार उबार्यो। उबार्यो। अरे तू कोनी ली राम जी को नाव, काज कुण सो सुधार्यो? सुधार्यो। हाँ। ई सुरता ने समझाई बावली, भजन बिना एड़ो जमारो बीत्यो जाय। क्योंकि कर नटवा को, जियां नटनी नाच नचावे ने बांस पर। हाँ, जियां वो जद ताकत ही ने, जद तो तंदर का बंदर का करतो। हाँ। अरे बस दिन बूढ़ा हो गया ना बस, क्योंकि जंतर पड़ गया जोजरा, अरे ढीला पड़ गया हाड। हाड। अरे जाट रूप जी बोल्या परालब्ध की बात। बात। जोबन जातो रियो, आई बुढ़ापा बात। पछे आंख्यां दिखे कोनी, कानां सुणीजे कोनी, पगां गोडां उभियो कोनी जाय। हाँ। कणा तो वो बिजली वालो गोडां के तेल रगड़ी, कणा कशो रगड़ी। हाँ? तो बुढ़ापो बैरी, वो साव खोटो है। अरे। तो ई वास्ते बुढ़ापा में सुख को औलाद को। औलाद जिकी के मांय संस्कार यदि आपां चोखा नहीं घालां ने, तो फेर बैठा बैठा देखबो परो। तो ई वास्ते युग शिक्षा को है, लेकिन शिक्षा के साथ संस्कार। हाँ। धरा गिगन के बीच पाटंबर, पियो मांड्यो हटवाड़ो। हटवाड़ो। सौदागर फिर फिर जाय, पिया को थारो न्यारो ही मकेरो। मकेरो। ई सुरता ने समझाय बावळी, भजन बिना एड़ो जमारो बीत्यो जाय। हंसा बटेऊ लोक, रेण लियो विश्रामो। वाह। ओ विश्राम है रात रात को। हाँ। अतो ही विश्राम है। परभाते उड़ जाय, बाज गयो कूंज को नंगारो। नंगारो। ई सुरता ने समझाय बावळी, भजन बिना एड़ो जमारो बीत्यो जाय। गुरु मिल्या नाथ गुलाब, कर्यो घट में उजाळो। उजाळो। अरे गुण गावे भवानी नाथ, बाबाजी जोगेश्वर मिल्यो म्हाने मतवाळो। मतवाळो। ई सुरता ने समझाय बावळी, भजन बिना एड़ो जमारो बीत्यो जाय। श्री सतगुरु भगवान की जय हो। करड़ावण में कुत्तो बणे, लालच भैंसो जाण। जाण। लोभ करे तो ऊंट बणे, तामें खेंचा ताण। तामें खेंचा ताण, घणा ही दिन दुख पातो फिरसी। फिरसी। कहवे मांगू कर जोड़ लिया, जकां का दिया ही सरसी। संत फरमाई, ज्यादा करड़ावण करी जा कुत्तो बणी आगली जूणी के मांयने। हाँ। करड़ावण में कुत्तो बणे, लालच भैंसो जाण। जाण। ज्यादा लालच करी ने बेटा के कर दूं और पोता के कर दूं और आगली जूणी के मांय भैंसा जूणी में जाई पस गयो। हाँ। लालच करे तो भैंसो जाण, अर लोभ करे तो ऊंट, अर ताम खेंचा ताण। ताण। ताम खेंचा ताण, घणा ही दिन दुख पातो फिरसी। अरे कहवे मांगू कर जोड़ लिया, जकां का दिया ही सरसी। क्योंकि एक सेठ हो, जकां कनूं लेतो ने जकां नड़तो कोनी। वाह। अर दो भैया राखतो। अर मुनीम ने कीड़ो के कोई आ जाए ने बिने मना मत कर्या कर। हाँ, दे दिया कर। हाँ। सेठ को नेम के ई जन्म में या अगला जन्म में। हाँ। जा ले जातो जको कई कहता के ई में देस्यां, कई कहता अगला में देस्यां। अरे। अब खाता दो भांत का हुया करे, क्योंकि चोखो और माड़ो, भलो और बुरो, शुभ अशुभ, ए दो चीज हुवे। तो ई वास्ते दो जणा नशेड़ी हा जकां कन पीसा कोनी हा। अरे। कियो चालां सेठां कन। जार सेठां कन बी मुनीम ने बोलिया, म्हाने रिप्या चाहिए 500। हाँ। कियो ले जाओ। ई में देस्यो आगला में? जा कियो म्हे तो आगला में देस्यां, ई में कोनी देस्यां कियो। हाँ। लिख दिया खाता के मांयने। अब कांई बे नशेड़ी हा जका नशो कर बी सेठ आळी लिखणी पड़ गया बठे। अरे। क्योंकि नशो एक यां कोई हुवे। एक बंधरियो ऊंट, एक बंधरियो नारो। सुबह 4 एक बजी ने जणा बाने थोड़ो यां ज्ञान हुयो। जब वो नारो कहवे कियो म्हारा तो चूक गया ई सेठ का। हाँ। मैं तो जाऊंला कियो। जब वो ऊंट है जको कियो म्हारा कोनी चूक्या, मने हाल बैणो पड़सी कियो। वाह। अब दोन्यू बात सुणी भाई। अर दिन के देख्या जा नारो तो मरेड़ो लाध्यो, ऊंट है जको बैठ्यो। जब कांई करियो के दिन के मांय ध्यान की कर, अर जका बे खर्चा ने, शाम का बे 500 ल्यार पाछा जमा कराया। ल्यो सेठां जमा करो कियो, थे तो कान कियो आगला में देस्यां कियो, नहीं, म्हे तो ई में देस्यां कियो। हाँ। क्योंकि लिया जकां का देणा पड़सी कियो, ई वास्ते। मर जासी रे मानवी लेवेला कणक ती तोड़। तोड़। बण भस्मी उड़ जासी जमी रेसी ठोड़। आया था किस काम को सोयो चादर ताण। ताण। एक दिन जमड़ा ले जासी, ले जासी कान मरोड़। बे जम का दूत है ने जका, आई ने जा रजाई मूं काढ़ दे। हाँ। हाँ। तो ई वास्ते बड़ी बात लिखी महापुरुष संत है जका। तन की शोभा निवण है, धन की शोभा दान, वचन की शोभा मधुरता, मन की शोभा ज्ञान। मन की शोभा ज्ञान, ध्यान ईश्वर का धरणा, जीणा है दिन चार भलाई जग में भर लेणा। सतपुरुषों की वार्ता है सबकी उनमें, राम बख्श गुणी कत कवे शील से शोभा तन की। आ भाई, राम रस मीठो रे भाई, राम रस मीठो रे भाई। पिया अमर हो जाई, राम रस है मीठो भाई। आ भाई, मैं मेरा घर गाळ दिया, लिया पलीता हाथ। मैं मेरा घर गाळ दिया, लिया पलीता। औरां का घर जाळ दिया, हो जावे माँ के साथ। ओ, औरां का घर जाळ दिया, हो जावे माँ के साथ। राम रस मीठो रे भाई, हरि को रस मीठो रे भाई। पिया अमर हो जाई, राम रस मीठो रे भाई। आ भाई, घर जाळ्या घर ऊबरे, घर राख्या घर जाई। एक अचूंबो ऐसो देख्यो, मुर्दो काळ ने खाई। हरि को रस मीठो रे भाई, राम रस मीठो है भाई। ओ पिया अमर हो जाई, राम रस मीठो रे भाई। हाँ भाई, आगे अग धुल गए, पाछे हरिया हो, आगे आगे धुल गए, पाछे हरिया हो। बलियारी ई रूखड़ा ने जड़ काट्या पड़ हो। झड़का ज्यों पल होई, हरि को रस मीठो रे भाई, राम रस मीठो है भाई। पिया अमर हो जाई, राम रस मीठो रे भाई। हाँ भाई, साधु निकल्या सेल में, अरे कांधे शब्द बनू। साधु निकल्या सेल में, कांधे शब्द बनू। गोला चलाया ज्ञान का, जीत लिया यमदूत, हरि को रस मीठो रे भाई, हरि को रस मीठो है भाई। पिया अमर हो जाई, राम रस मीठो रे भाई। हाँ भाई, से तो कोनी पाछड़ा, सेबा लाग्यो से, से तो कोनी पाछड़ा, सेबा लाग्यो से। केत कबीर सुणो भाई संतां, दरज आळ्यां का केत। केत कबीर सुणो भाई संतां, दरज आळ्यां का केत। हरि को रस मीठो रे भाई, ओ पिया अमर हो जाई, राम रस मीठो रे भाई। सतगुरु भगवान की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। अजर अमर आत्मा जय हो। बड़ी बात लिखी कबीरदास जी के, राम रस मीठो है भाई। भाई। राम जी को नाम केवा न के लाडू न कुनू खावो। हाँ। मीठो है। वाह जी, वाह जी। तो राम जी ने की तुलसीदास जी लिखी कि तुलसी अपने राम को रीझबजो चाहे खीज। खीज। अर धरती पर उगसी उल्टा सुल्टा बीज। जैसे आपणा करेड़ा करम है ना, बे आपणे सामने आसी एक दिन। हाँ, अर ओ मृत्युलोक को नेम है कलयुग को। के भगवान है जका पहली तो लेखा जोखा छोड़ देता के कोई बात कोनी, लेकिन ई कलयुग में आंख्यां दिखावे, क्योंकि सारो काम ऑनलाइन हो गयो। जियां का करे, बियां का हाथों हाथ पाछा। हाँ, तो ई वास्ते करो तो आछी करो, बुरी विचारो नाय। नाय। कसर पड़े ऐसी मत विचारो ओछी उम्र के माय। हरि को रस मीठो रे भाई, अर पिया अमर हो जाए, राम रस है मीठा भाई। जिका पिया है ना, बांका नाम है। तो ई वास्ते मैं मेरा घर जाळ दिया, लिया पलीता हाथ। हाथ। अर औरां का घर जाळ दिया, हो जावे म्हांके साथ। क्योंकि आज की मैं ने, के ओ काम कुण करियो? के मैं करियो। अर माड़ो काम राम करियो। तो ई वास्ते चोखो काम तो मैं करियो और माड़ो काम है जिको राम करियो। तो आज की मैं है ने, मैं करबाळो आपां कांई हां, मैं मैं तो बकरो करे, जिको लाखूं रोजीना का कटे है, तो मैं कोई की कोनी चाली। ई वास्ते मैं मेरा घर जाळ दिया। ए जका मायने ने काम, क्रोध, मद, लोभ, मोह, अहंकार, अभिमान, आंको नाश हो गयो। शील, संतोष, दया, धर्म, ए मायने बीज है जका उग्या। जाके मैं मेरा घर जाळ दिया, लिया पलीता हाथ। हाथ। औरां का घर जाळ दिया, हो जावे म्हांके साथ। साथ। जको गेलो देखेड़ो होवे ना, वो ले जाए भी नहीं। के, ओए चाल, ई गांव चाल। ई वास्ते घर जाळ्यां घर ऊबरे, अर घर राख्यां घर जाय। जाय। एक अचूमो इयांको देख्यो जको मुर्दो काळ ने खाय। मुर्दो कुण है? जको मर जाए। क्योंकि एक सेठ हो जको सेठाणी ने बोल्यो, सेठाणी, आपां ही कोई संत ने जिमावां। जां कियो जिमा ल्यो, पण कियो कोई मरियोड़ो हुवे जणा हुवे, कोई मरियोड़ो साधु चाहिए। जणा सेठाणी गई बाजार में, जो कोई संत हा जका बैठा माळा फेरा। जब सेठाणी कहे, बाप जी, तड़के म्हाके रसोई म्हाके है। हाँ। अर काल म्हाके घर आजो। कियो कोई बात कोनी सेठाणी, आ ज्यां कियो। अब संत जका आ गया। अर सेठाणी है जकी भोजन बणाई अर थाळी पुरसी। संत जको गास्यो लेबा लाग्या ने, जतने सेठ आयो, आयो और संतां के दो चार कोसड़ा की माथा। कुण बुलायो? सूना घर के मायने, हैं? दो चार दे ली, संत जका जाता रिया, जीम्या कोनी। दूसरे दिन और सेठ बोले, सेठाणी कोई मरेड़ा संत ने जिमावां। अब सेठाणी बस संतां ने जार पाछी बोले, बाप जी रसोई। कियो आ ज्यां कियो। आया, थाळी पुरसी, गास्यो लेबा लाग्या जतने सेठ मांयनूं। हाँ, दो चार कोसड़ा की ओरूं दे ली संतां के। संत जाता रिया। तीसरे दिन बोल्यो, सेठाणी कोई मरेड़ा संत ने जिमावां। अब बार बई संतां ने जार बा सेठाणी बोले, बाप जी, म्हाके घर अंजळ जीमणो है थाने। हाँ, अब तीसरे दिन ने जणा वो सेठ बोल्यो कि संत ए मरेड़ा है। हाँ, तो ओ मायनूं जको अहंकार अभिमान, ओ जठा तक नहीं मरे ने जठा तक आपां कोई चीज की प्राप्ति कर कोनी सकां। अर ए मायनूं जठा तक मायनूं नहीं मरसी ने, जणा कियो के आगे आगे दांव लगे, अर पाछे हरिया होय, बलिया री भी रूंखड़ा ने बे जड़ काट्यां ही फळ। ए मायने जड़्यां कटी ने, काम, क्रोध, मद, लोभ, मोह, अहंकार की, ए पांच विषय है। एक एक विषय में एक एक जानवर मरे। ए पांच प्रकार का विषय है। जियां शब्द ऊं मरे मिर्गो। मिर्ग के मांय इतनी तकड़ी चाल हुवे, बिने कोई पकड़ कोनी सके, लेकिन पकड़बाळो कांई करसी के कोई बूढ़ो जानवर ले जाए अर बा नाद जिकी बजासी, जब वो मिर्ग जिको चाल छोड़ देसी अर पछे वो बिने मार देसी। अर रूप, ए जका चौमासा में देखां ना आपां जानवर, फिड़कला, चूल्हो कोनी बाळबा दे, बल्ब कोनी चासबा दे, बे कांई रूप के मांय बस में है। और गंध, जको भंवरो वे ने, जको बाग के मांय सुबह ही फूल खुले ने, गुलाब को फूल वे जको सुबह ही बीकी कली है जकी खिले बा। अर बी कली पर आर बो बैठ जाए। अर गुलाब को फूल को नेम हुए के दिन आता ही बो मुरझार बंद हो जाए। अर बो भंवरो है जको बो बिन मतलब सुगंध हूं पागल हो जाए, जको उड़ कोनी सके। अर बो मांय रह जाए, माली है जको तोड़ ले जाए, बीचों कर सुई काढ़े, अर जीव निकल जाए। स्पर्श शब्द है जको हाथी के लागू है। हाथी ने पकड़बाळो कांई करसी, कागज की हथनी बणाई और सर खाडो खोद देसी, बिने खड़ी कर देसी। हाथी को नेम है कि जियां ही हाथी कजली बन ऊं नीचे उतरी ने, जणा बिने बा हथनी दीखी ने, जब बीको नेम है कि बो स्पर्श बीके रगड़ को देवे। अर बो बीके सारे देवे अर बी खाडा में पड़ जाए। 5-7 दिन बाद में बाहर निकाल दे। तो ए पांच विषय, पांचे विषय एक एक जानवर मरे। अर आपण में पांचवी विषय है। आपणो तो बचबा को सवाल ही कोनी। लेकिन संत जका कियो के बचबा के वास्ते सिर्फ सत्संग। बिन सत्संग बिना विवेक न होई, राम की कृपा बिना सलभै न सोई। यानी सत्संग में जाणे सूं आपां ने आ चीजां को ज्ञान होसी, तो आपां आ चीजां सूं बच सकां। ई वास्ते कबीरदास जी लिखी के साधु निकळ्या सैल में, अर कांधे शब्द बनूक, अर गोला चलाया ज्ञान का, जीत लिया यमा का दूत। क्योंकि यम का दूत है ना, भूत है जका कोई डांगा में थोड़ा बकमा जाए। भूत है जका तो शब्दां ऊं कब्ज में आवे। तो ई वास्ते भूत तो अब तो, क्योंकि पहली ए भूत जीवता भूत ही है अब तो। जका मिनख है ने, बे भूत जूणी में आ गया। अता जानवर आ जका, बे जानवर जूणी है जका, बस ई मिनखा जूणी में अता कता जानवर आ पहली आपणे। लेकिन धीरे धीरे खत्म हो गया। तो कवां न के मिनखा को तो भूत है, मिनखा को जानवर है, क्योंकि बीका लक्षण है ना, बे बियाळ का है। बी भूत का सा लक्षण है, भूत का सा जानवर का सा लक्षण है, अर देवता का सा लक्षण। कवां न के ओई देवता है, ओई मिनख है, ओई भूत है, ओई राक्षस है, तो ओई है जको सब इमी है। साधो भाई जीवत सो जुगती, अर मरिया पछे कुण देखी नर मुगती, अर झूठी दुनिया भगती। तो आ जीवता ही जुगती है। वो सुरग है जको अठे ही, ई मृत्यु लोक में ही सुरग है, अर इमी नरक है। पण ई की जकी सुख सागर की जकी लहर है ना, आ महात्मा सत्संग बिना आपां ने मिले कोनी। तो ई वास्ते से तो कोनी पाछणा, अब सेबा लाग्यो सैल। पहली छोटी सी बात कहता जां के मन कहबाळो कुण है? अर पछे बस सैल का सैल ही निकळे, ऊनो कहवे ऊनो निकळे, मत ही क्यों के सब चीजां जवाब दे दियो आपां ने। ई वास्ते से तो कोनी पाछणा, सेबा लाग्यो सैल। सैल। कहत कबीर सुणो भाई संतां, ए घरजाळियां का खेल। ए घरजाळियां का खेल, राम रस मीठो भाई, पिया अमर हो जाए, राम रस है मीठो भाई। क्योंकि एक गादड़ो जीवो नाम को, हाँ। अर चूका नाम की लूंकड़ी। अब बा लूंकड़ी रोजीना ही जाए बियाली गुरी कनोर, बियाला घर कनोर जाए, मुंडा कनोर। जहाँ जीवो कहवे मौसी सीज जावे, कियो बीरा मैं जाऊं रामरस पीबा। हाँ। जीवो कियो मौसी तू अकेली जाए, मने ले चाल। अब काई डूंगरां के मायने माख्यां को छातो। रात में बे टोपा पड़े। अर वो जीवो जको जिंदगी में पहली बार वो रस चाट्यो। विचार करियो रे, इयां ही मर जाता आपां तो। बेजा मीठो है। शहद तो मीठो ही हुआ। हाँ। अब बा लूंकड़ी कहवे बिने कियो देख जीवा, अता दिन तो अकेली ही, अब आपां हो गया दो ही। जो आपां इक्यांतरे दो दिन आवां ने, जणा आपणी पूर्ति हुसी। पहले तो मैं रोजीना आती जा, म्हारी पूर्ति हो जाती, आपां दो ही गया। तो एक दिन बीच में निकाल, एक दिन आपां आवां ने, जणा आपणी पूर्ति हुसी। दूसरे दिन जको जीवो दिन के बेगो ही उठ्यो। हर बात, क्योंकि वो रस है ना जीभ को, चटरस, सीधो गियो बठे। जार बे रात का टोपा पड़ेड़ा चाट्या बन। ऊपर कांई वो लाग रियो मूमांख्यां को छातो। अर बे टोपा पड़ता दिख्या अर उछळ बी माख्यां आळा छाता, मूंडो दियो अर के माख्यां। हाँ। ठेठ गुरी में बाड़ दियो, लेकिन लार कोनी छोड़ी। पड़्यो पड़्यो रात ने सो गयो गुरी के मांयने, माख्यां खाई जा। दूसरे दिन बा आई लूंकड़ी, अर बोले, जीवा, चालां रामरस पीबा ने। जीवो कियो, मौसी कह तो जीवो जीवेलो कोनी। अरे नहीं, आपकी जिंदगी में घणा रामरस पीवेलो कोनी। क्योंकि लालच है ना। हाँ, लालच गळा कटावे, तो ई वास्ते लालच बुरी बलाई और गळा कटावे, तो ई वास्ते सबसे प्रेम को जको रस है ना, राम जी को रस है ना, वो बहुत मीठो है। वाह जी, वाह जी। और इण जका पिया है ना, बांको नाम है रतना, करमा, शिवरी, भीलणी, सेना, धन्ना, पीपा, नामा, सत्संग के परताप ऊं बे पाई उत्तम धामा। धामा। बांको नाम अमर है। जिण भूमि पर रघुवर नीसर्या, बां चरणां रज लागी, चरण छुवत अहिल्या उबरी, जां दिल की दुर्मत भागी। भागी। हाँ, सत की संगत गंगा गोमती, सुर काशी परियागा, लाखूं अधर्मी पापी उबर्या, डर जमड़ा का भाग्या। ई जगह भूमि पवित्र हो जाए राम जी का नाम सत्संग हो। तो ई वास्ते फेर फरमाई महात्मा। श्री सतगुरु भगवान की जय हो। हरि। कोई तन दुखी, कोई मन दुखी, कोई धन बिना रेवे उदास। थोड़ा थोड़ा सब दुखी, एक सुखी राम को दास। जब तक रहेगी जिंदगी, फुर्सत मिले नहीं काम से, कुछ ऐसा समय निकालो, प्रेम करो श्री राम से। अरे समझ मन मांयला रे, आ मेलोड़ी चादर दो। ये समझ मन मांयला रे, वो मेलोड़ी चादर दो। समझ मन मांयला रे, मीरा थारी मेली चादर दो। अरे बिन धोया दुख ना कटेगो, तिरणू किस विध हो। हो बिन धोया दुख ना कटेगो, तिरणा किस विध हो। समझ मन मांयला रे, ओ मेलोड़ी चादर दो। ए भाई, अरे गुरु सा खुदा कुआ बावड़ी रे, निरगना। ऊंचा खुदाया कुआ। बावड़ी रे, बीरा म्हारा नीर गंगा जल हो। कई संत पी गया, कई गया मुख धो। ओ कई संत पी गया, कई गया मुख धो। समझ मन मांयला रे, मेलोड़ी चादर दोय, समझ मन मांयला रे, बीरा म्हारी मेली चादर दोय। मेली चादर धोई थारी, मेली चादर धोई। ओ मेली चादर धोई बीरा थारी, मेली चादर धोई। समझ मन, समझ मन मांयला रे, मेलोड़ी चादर यो। आए। हाँ, तो तन चादर ने धोई ले रे बीरा, मनस्यां की साबण गो। ओ तन चादर ने धोई ले रे बीरा, मनस्यां री साबण हो। बीरा, मनस्यां री साबण हो। सुरत शिला पर दे फटकारो, दाग दुखत सूं धो। ओ सुरत शिला पर दे फटकारो, दाग दुखत से धो। समझ मन, समझ मन मांयला रे बीरा, ओ मेलोड़ी चादर दोय, समझ मन मांयला रे बीरा, मेली चादर दोय। बिन धोया दुख ना कटेगो तेरो, तिरणू किस विध हो। ओ बिन धोया दुख ना कटेगो, तिरणू किस विध हो। समझ मन, समझ मन मांयला रे, मेलोड़ी चादर धो। आए रोईड़ो रंग को फूटरो रे, अरे फूल अजब रंग होई। रोईड़ो रंग को फूटरो रे, बीरा म्हारा फूल अजब रंग हो। ऊबो बिकणी होम में कलियां ने बिणजे को। ओ बिकणी होम में कलियां ने बिणजे को। समझ मन, समझ मन, समझ मन मांयला रे, ओ मेलोड़ी चादर दोय, समझ मन मांयला रे, बीरा मेली चादर धोय। समझ मन, समझ मन, समझ मन मांयला रे, मेलोड़ी चादर धोय, समझ मन मांयला रे, मीरा मेली चादर धोय। ओ बिन धोया दुख ना कटे को, तिरणू किस विध होय। ओ बिन धोया दुख ना कटे को, तिरणू किस विध होय। समझ मन मांयला, ये मेलोड़ी चादर धोय। आए लिखमो भिकमी भोम मोरे, गाव गया गम होय। लिखमो भिकमी भोम मेरे बीरा, ओ गाव गया गम होय। अरे तीजी पेड़ी लांघ जा, चौथी में तिरणा होय। ओ तीजी पेड़ी लांघ जा रे, चौथी में तिरणा होय। समझ मन, समझ मन, समझ मन मांयला रे, मेलोड़ी चादर धोय, समझ मन मांयला रे, मीरा थारी मेली चादर धोय। ओ मेली चादर धोय। सतगुरु भगवान की जय हो। सर्वे संत महापुरुषों की जय हो। मात पिता गुरुदेव की जय हो। लिखमाराम जी महाराज जी की समझ मन मांयला मेली चादर धोय। हाँ, क्योंकि जठा तक मेल वो मांयनूं नहीं धोपी ने, जहाँ ऊपर चाहे गंगा जी न्हा ल्यो, चाहे काशी न्हा ल्यो, चाहे मथुरा न्हा ल्यो, चाहे चार धाम न्हा ल्यो, लेकिन जीव को भलो होणो मुश्किल है। हाँ जी, हाँ जी। क्योंकि नान्यो चाल्यो तीरथां, मरियो नहीं मन को चोर। चोर। ले गयो तो 9 मण, अर लिए 18 मण और। और। बच्ची पर और आ गया पाप जका बटाऊ। हाँ। क्योंकि जठा तक आ मायनो नहीं धुपसी ने, ए ऊपरला धोबा ऊं कोनी वे। तन चादर ने धोई ले, मनस्या की साबण होय। होय। अरे सुरत शिला पर दे फटकारो, बीके दाग लागेड़ा जका जुगती सूं धोय। धोय, समझ मन मांय ला, थारी मेली चादर धोय। बिन धोया दुख नहीं कटेलो, थारो तिरणो किस विध होय। होय। चाहे कतोई कर ले, जतन कर ले थारा, लेकिन मुश्किल है ई संसार सूं पार हो। ई वास्ते गुरु सा खुदाया कुआ बावड़ी, नीर गंगा जल होय। अरे कई संत पी गया और कई गया है मुखड़ा धोय। धोय, समझ मन मांय ला, मेली चादर धोय। धोय। रोहिड़ो रंको फूटरो, फूल अजब रंग होय। होय। अरे ऊभो बिकणी भोम, बीकी कलियां बिणजे नहीं कोई। कोई। क्योंकि यदि मिनख है, अरे मिनखपणो नहीं है ना, तो वो बेकार है। वाजी, वाजी। क्योंकि बीं में गुण नहीं है ना पछे। कदर कुण की करां आपां, मिनख की कोनी करां, बीका गुणां की करां। तो ई वास्ते रोहिड़ा के फूल घणा ही चोखा वे, फूटरा वे, लेकिन फूल में कोई काम में आवे कोनी। ई वास्ते चंदन रंग को सांवळो, जाकी मरम न जाणे कोई। अरे काट्यां चंदन काम आवसी, बाकी राम सुमरणी होय, समझ मन मांय ला, मेली चादर धोय। हाँ, लिखमो बिकमी भोम में, गांव गया गम होय। अरे तीजी पेड़ी लांघ जा, थारा चौथी में तिरणा होय। होय, समझ मन मांय ला, थारी मेली चादर धोय। धोय। बोलो राम जी महाराज की जय हो। जय हो, जय हो, जय हो। सब ठीक हो आप लोग हैं? राम राम जी, जय साहिब की, जय सिया राम। बस आप लोगों को आशीर्वाद। जय हो आप लोगों की, जय हो सबकी। सबसे बड़ो परिवार आप लोग ही हो। आज को कार्यक्रम राजलिया मुआना के पास में दलेलपुरा है, बठा को आज को। और सब ठीक हो आप? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। सर्दी बहुत ज्यादा है। जय हो, जय हो, सब आप लोगों की जय हो, जय हो। बस दया चाहिए आप लोगों की, सब लोगों की। बस बढ़िया, एकदम हालचाल बढ़िया, एकदम बहुत बढ़िया। राम जी को भजन, चोखा मिनखां का दर्शन, सबसे बढ़िया बस आ ई है और कांई। चलो, काल और मिलस्यां, काल को कार्यक्रम है गुगड़वार। काल आपने और सुनाओ भजन। जय हो।